अस्सलाम वालेकुम दोस्तों। आज से हमने एक कोर्स का आगाज़ किया है जिसका नाम है फ्रीलांसिंग। तो अब मैं आपको समझाता हूँ कि फ्रीलांसिंग क्या है। फ्रीलांसिंग जो है ये आप अपना काम कर सकते हैं या लोग आपको हायर करते हैं जो मुख्तलिफ़ कंपनीज़ हैं, और एक ख़ास किस्म का असाइनमेंट या जो जॉब है आप उनको डिलीवर करते हैं। दूसरे अल्फाज में अगर मैं कहूँ तो आप अपनी जो सर्विसेज है उसे ऑनलाइन बेच सकते हैं, यानी उसके ज़रिए आप अर्निंग कर सकते हैं। तीसरी बात यह है कि मुख्तलिफ जो ऑर्गेनाइजेशन है वो बैक वक्त आपको हायर कर सकते हैं। अब किस तरह से हायर कर सकते हैं? जिस तरह कि यहाँ पे हमारे जो न्यूज़पेपर है, जिस तरह एक्सप्रेस है, डेली मशरिक़ है, तो अगर आपने फ्रीलांसर या फाइवर पर गिग बनाया है तो बैक वक्त मुख्तलिफ जो ऑर्गेनाइजेशन के लोग हैं वो आपसे कांटेक्ट करेंगे। अगर आप टाइपिस्ट है या राइटर है तो उनके लिए आर्टिकल वगैरह आपसे लिखना चाहते हैं, तो वो अब आपने फिक्स करना है कि कितने अल्फाज का वो आर्टिकल होगा और कितने पर आप देंगे। मसलन अगर वो आर्टिकल जो है वो 200 या 500 वर्ड पर मुश्तमिल होगा और उसके लिए आप चार्ज करेंगे $10, $15, $20, तो ये आप पे डिपेंड करता है। अब उसके लिए कुछ मुख्तस वक्त होगा, यानी या 24 घंटे होंगे या 48, आपने उसी में से डिलीवर करना है। तो ये आप और कस्टमर के दरमियान डिस्कस होगा और फिक्स होगा कि वो कितने वक्त में उसे चाहता है या उसे अर्जेंट चाहिए। तो ये उस सिचुएशन पर डिपेंड करेगा। अब फ्रीलांसिंग जो है ये पार्ट टाइम भी हो सकता है और फुल टाइम भी। यानी पार्ट टाइम इस तरह से होता है कि डेली आपने 2 से 3 घंटे या 4 घंटे जितना आप मैनेज कर सकते हैं उस पर काम करेंगे। या फुल टाइम इस तरह से है कि आप कोई और काम नहीं करते और सिर्फ फ्रीलांसिंग करते हैं। तो बिगिनिंग में एक बात याद रखिए कि बतौर एज एक्सपीरियंस पर्सन मैं क्योंकि इस फील्ड से पिछले 3 साल से जुड़ा हुआ हूँ, तो मेरा ये सजेशन होगा कि पहले आप इसे एज अ पार्ट टाइम लें, फुल टाइम नहीं। क्योंकि अगर आप अपने काम को छोड़ेंगे तो इसकी कोई गारंटी नहीं कि इस माह आप फ्रीलांसिंग से कितना कमाएंगे या आइंदा माह आप कितना कमाएंगे। अब मेरी मिसाल ले ले तो एक ऐसा मंथ भी आया है कि मैंने तकरीबन 29-30 हज़ार पर मंथ जो पाकिस्तानी रुपीज़ है वो कमाए हैं। लेकिन कभी ऐसा मंथ भी आया है कि उसमें मुझे सिर्फ 2 या 3 ऑर्डर मिले हैं, ज़्यादा से ज़्यादा $15-20 के। तो आप ये नहीं कह सकते कि इस मंथ में मैं कितना कमाऊंगा। लिहाजा पहले आप इसको समझ ले, अगर आपको ऑर्डर्स बहुत ज़्यादा मिलते हैं तो फिर आप उसे फुल टाइम भी ले सकते हैं। तो मैं भी आइंदा यही सोच रहा हूँ कि इसे एज अ फुल टाइम जॉब लिया जाए। अब बहुत सारे बायर जो है या कस्टमर्स हैं वो फ्रीलांसिंग सर्विसेज के क्यों पसंद करते हैं, यानी वो जो सेलर्स हैं उनको क्यों ये सर्विसेज देते हैं। तो सबसे पहले बात यह है कि उनके पास टाइम नहीं होता। अब उनके पास टाइम नहीं होता, यानी ज़्यादातर हमारे क्लाइंट जो होते हैं वो अमेरिका से होते हैं या यूरोप से होते हैं। अब उनका जो घंटा है, एक घंटे में अगर वो $100 कमा सकते हैं तो वो ये चाहेंगे कि मैं किसी पाकिस्तानी या इंडियन वगैरह को हायर करके उसे 5 या 10 या $20 देकर अपने जो $70-80 है उसे बचा लूँ। ठीक है, तो इसी वजह से बहुत सारे जो क्लाइंट्स हैं वो आपको ऑर्डर देंगे। दूसरी बात यह है कि अक्सर आपके पास वो बायर आते हैं जो वो पार्टिकुलर स्किल जो आप प्रोवाइड करते हैं, जो सर्विस आप प्रोवाइड करते हैं उसे वो नहीं जानते या वो उसे नहीं कर सकते। तीसरी बात यह है कि उनको उनका जो डिज़ायर्ड सर्विसेज है, उनकी जो ख्वाहिश होती है, जो भी सर्विसेज चाहते हैं वो उनको वही मिल जाता है। अब मसलन एक बंदा है वो एक तस्वीर को एडिट करना चाहता है, तो इसके लिए उसके टाइम निकालना होगा। पहले वो जाएगा शहर, वहाँ पे उस जो ग्राफिक्स डिज़ाइनिंग को वो तलाश करेंगे। अब वो नहीं जानता कि वो किस तरह से सर्विसेज प्रोवाइड कर रहा है। तो बैर के लिए आसानी होती है कि वो कंप्यूटर के सामने बैठकर अब मुख्तलिफ जो ग्राफिक्स डिज़ाइनर है उनकी जो गिग्स वगैरह है उनको देखकर उनके रिव्यूज़ वगैरह और पोर्टफोलियो को चेक करके कि ये बंदा कितने वक्त से काम कर रहा है और उसको कस्टमर ने कैसे रिव्यूज़ दिए हैं। तो और कस्टमर ने 5 स्टार दिया है, 4 स्टार दिया है, 3 स्टार दिया है, तो अमूमन फ्रीलांसिंग में 4 स्टार से ऊपर यानी 4.5 से लेकर 5 स्टार तक ये जो सेलर्स है उनको ज़्यादा काम मिलता है।
اس کے علاوہ جو بھی کام آپ سے لیتے ہیں یعنی جو کسٹمرز ہیں وہ آپ کو ریویو دیتے ہیں، اگر وہ پازیٹیو ہو تو پھر یہ جو کلائنٹس ہیں وہ آنکھیں بند کر کے آپ کو آرڈرز دیتے ہیں۔ اب میں نے جس طرح بتایا کہ ان کے لیے آسانی ہوتی ہے، آپ کی جو پورٹ فولیو ہے، یعنی پورٹ فولیو یہ ہے کہ آپ کی 5 اسٹار ریٹنگ ہے، آپ کی کمنٹس میں یا ریویوز کیسے ملے ہیں، تو ان کے لیے آسانی ہوتی ہے۔ ایک اور بات یہ ہے کہ اگر آپ کی جو سروسز ہے انہیں پسند نہیں آتے تو کسی بھی وقت اسے کینسل کر سکتے ہیں، یعنی اپنی جو پیسے ہے اسے واپس لے سکتے ہیں۔ لیکن یہاں پہ ایک بات یاد رکھیے، اس کا ہرگز یہ مطلب نہیں کہ ایک بندہ ہے جو آپ کوالٹی سروسز اسے پرووائڈ کرتے ہیں اور وہ چاہتا ہے کہ نہیں مجھے یہ پسند نہیں اور مجھے ریفنڈ کر دے، تو پھر آپ کسٹمر سپورٹ سے کانٹیکٹ کریں گے، پھر وہ آپ کے کیس کو دیکھیں گے۔ اگر واقعی آپ نے کوالٹی ورک ڈیلیور کیا ہے اور جو بائر کے ریکوائرمنٹس تھے آپ نے 100% وہی پرووائڈ کیا ہے، تو یقیناً کسٹمر سپورٹ جو ہے وہ فری لانسنگ سائٹ جو ہے وہ آپ کا سائٹ لے گی اور وہی آپ کو پیسے دے گی۔ اب ایک اور بات کہ یہ فری لانسنگ سائٹ کس طرح سے کام کرتے ہیں، تو یہ اس طرح سے کام کرتے ہیں جب بائر آتا ہے کسٹمر، وہ سب سے پہلے اس فری لانسنگ سائٹ پہ اپنا اکاؤنٹ بنائے گا، وہاں پہ اپنا جو بینک اکاؤنٹ ہے یا اے ٹی ایم ہے اس کو لنک کرے گا اسی فری لانسنگ سائٹ پہ۔ اب جب وہ آرڈر پلیس کرے گا تو آپ کو نوٹیفیکیشن آئے گا، اور بائر کے اکاؤنٹ سے اگر اس آرڈر کی قیمت $5 ہے، 10 ہے، 20 ہے، جتنی بھی ہے، تو وہ اس کے اکاؤنٹ سے اسے کیپچر کریں گے، وہ لیں گے۔ پھر آپ جب اسے وہ سروس ڈیلیور کریں گے اور اگر اسے وہ اپروو کر دیں تو وہی پیسے جو ہے پھر وہ آپ کے اکاؤنٹ میں آتے ہیں۔ پھر اسی کے تھرو آپ نے اس کے ساتھ لنک کیا ہوگا اپنا جو بینک ہے، وہاں پہ پھر آپ ٹرانسفر کریں گے۔ تو یہ بعد میں آپ کو سمجھاؤں گا کہ کس طرح آپ پیسے جو ہے وہ ٹرانسفر کر سکتے ہیں۔ اب میری سجیشن کیا ہے کہ آپ نے فری لانسنگ کو اپنا ایز اے کریئر جو ہے سٹارٹ کرنا ہوگا، کیونکہ میں نے بھی سٹارٹ لیا تھا بگننگ میں نے بہت سارے مسائل کو فیس کیا، لیکن آج الحمدللہ میں ایک سکسیسفل سیلر ہوں۔ اب فری لانسنگ جو ہے یہ آپ کو ایکسٹرا منی کو ارن کرنے میں بھی مدد کرے گا، اور یہ بہت زیادہ ایزی بھی ہوتا ہے، آپ کے پاس زیادہ ٹائم بھی ہوتا ہے۔ اگر اس کا موازنہ جو ریگولر ورک ہے جس میں آپ سارا دن لگاتے ہیں، یعنی صبح جاتے ہیں اور شام آتے ہیں، تو اس طرح سے بالکل بھی نہیں ہوتا۔ آپ گھر بیٹھ کے وہ جو کام ہے وہ کر سکتے ہیں اور پیسے کما سکتے ہیں، تو بالکل ہی ایک آزاد زندگی ہوگی آپ کی، یعنی 24 گھنٹے یا 48 گھنٹے آپ کے پاس ٹائم ہوگا، جب بھی آپ کو موقع ملے تو آپ اس کام کو کر کے ڈیلیور کر دیں۔ Finally, thank you for watching. See you in next video. Allah Hafiz.